লম্বুদরে দেখাই দিবি কালকে ভিডিও করে তো। आम लाइफ में दाड़ो आम लाइफ में तो आना ये डाउन हो जनन बेकरी। सुनील मामू की रिमोट लाइव देख के आला। कल का जे भीषण बारिश होने के कारण से जे ये हमरे घर नाले में छोटे से नाले रहे थे, पानी पानी डबल पानी आवत है, लेकिन कल कर जे 4 बजे शाम से लेकर के 7 बजे तक जे बारिश आलक, बारिश के कारण से जितना पानी इधर में फ्लड टाइप कर आलक तो हमरे घर चौपती पठेला चा बगान के चौपती के मेन चौपती यहाँ गाड़ी वाड़ी रोकेला, तो ये मोड़ के हमने मन बिरसा मोड़ के रूप में हमें जानते रहे। आज जी ट्राइबल डिपार्टमेंट से श्री दुचिक बड़ाई मंत्री दुचिक बड़ाई का तत्वाधान में यहाँ जिस स्थिति कर मैंने यहाँ रखल रहे और उसे हमने मन 9 अगस्त के उद्घाटन कर रहे। तो कल कर जे बारिश और फ्लड के कारण से बिरसा स्टेशन का क्षतिग्रस्त होला कि पानी आई के तोड़ के बाद में बिरसा भगवान का जे प्रतिमा के गिरा दिलक और टूट फाट भी हो गलक। तो हमने पथरगढ़ चा बागान वासी बहुत दुखित है घर में जे कि आज जे जेकर द्वारा मन पथरगढ़ चा बागान का एक मैंने एक तरीका से बहुत ही मोर के सहन कर रहे और हमने वाली भगवान की बिरसा भगवान के बहुत ही ये मांग थे। और कलकर पानी से हमने कर जे ये जे रास्ता जे रास्ता रास्ता के बहुत क्षतिग्रस्त करे वाला है कि छोटे सन बाइक से रास्ता के उतरे लगी और ये रास्ता के ऊपर भी जो गांव है गांव के ऊपर जो ड्रेन ड्रेन की बहुत बड़का क्षतिग्रस्त करे। तो मैं प्रशासन से यह आग्रह करना उनका से अनुरोध करना कि ये ड्रेन ड्रेन का लेकिन कुछ व्यवस्था करे और जो पानी से रास्ता के बचा के लेकिन मैं अनुरोध करना।